देख ले, इब लग सोवै। दीपक, दीपक। के बात, बहुत गहरी नींद आ रही? रात नै जागरण में जा रहा था? ना भाभी, क्या बात हो गई? माँ बुलावै है। माँ नै यो ही काम सै, कह देती सुत्या है। फेर यो तो माँ नै भी बेरा है, अक उसका लाल कितना भला है, सुत्या है, पर माँ नै नू कही है, खड़्या करके भेज उसनै। तो मेरे पै के खेत बुआणे हैं, के काम है? के बेरा खेत भी बुआणे पड़ जा। तो मेरे बस का कोनी। ठीक सै, मेरे तै ना बतावै के बस की है के ना। माँ तै बात कर ले जाके, जा, छो में भी आ रही है। कौन सा नई बात है, रोज छो में रहवै है। हाँ, अर फेर तेरे पै के किसे का छो उठै है, तन्नै तो करनी अपनी मनमानी है। या तो सही। बोलता जागा, जवाब तो इस पै कितना ही ले ल्यो, तैयार के पावै है। ये पट मेली पड़ा थी माँ, सोण भी कोन देवै। टाइम तो देख ले, के टाइम हो रहा है, इतने बारी तक सोया करे। 10:30, 11 बजे हुआ है। समझदार हो रहा है, जिम्मेदारियां समझ ले, ठीक। के समझूं जिम्मेदारियां का? तेरी बेबे घर नै बैठी है, हैं? वो अकेला बेचारा कमा कमा का पागल होया रहवै। तू भी तो हो गया कमाण जोगा, कमा क्यों ना ले? मेरा भाई कदे कोनी कहा, भाई एक काम धंधा देख ले, उससे ना दिक्कत कोन्या माँ। तो बेबे घर नै बैठी सै, नई नई बात के, वा तो रहेगी, उसका घर सै। तो वो किमे ना कहवे, तो तन्ने भी तो देखना चाहिए। नुए पढ़ाई करी थी के तन्ने? नुए करण नै के बता, जज लाग जाऊं सीधा है, पढ़ाई करी थी तो। तो किते कंपनी में काम देख ले, और जे नहीं देखना है तो अपने खेत पड़े हैं, हैं? उनका कर ले किमे। सवेर पहले एक तो ठाडम दाल जगाया, नू नहीं भाई, चाह पानी पी ले, खेत देख लो, वो देख लो, खेतां में के करूं? भाई, कमाई हो है खेतां में। हाँ, जमींदारा कर, जब बेरा पाटेगा तन्ने। ठीक सै, बालकां नै पहले पढ़ाओ लिखाओ अपना, फेर नू कह दे उन्हें, चलो भाई खेत में रहे, डांगरां की ढाल। डांगर जा के खेतां में? डांगर तो कोन जांदे माँ। फिर? ठीक सै, फिर इतना पढ़ा लिखा हूँ मैं, ठीक है, किते ढंग की नौकरी देखूंगा, और वो भी इबे नहीं, कोई साल बाद। कोई साल बाद मतलब? इतना नुए बैठ के खागा? बैठ के कड़ै खाऊं माँ, हैं? दिक्कत कड़ै है? तो गलियां में हांडे जा, रात नै वारी आवे, के बात? इसी संगत में रहवे तू, मन्ने दिखे। ये दिन है माँ, फिर दोबारा यो ना तो टेम आणा। ठीक सै, फिर मैं भी नू सोचा रहूँ, पहली हांड फिर लेंदे तो ही ठीक रहंदा। मैं भी यो ही समझाना चाहूँ, यो ही टाइम सै तेरे धोरै, कमा ले, ठीक? आगे पछताओगा नहीं तो, जै उस टाइम में किमे कर लेता, तो आज मन्ने ये दिन ना देखने पड़ते बुरे। ना, ज्ञान कोनी आवे मन्ने दिखे, लड़ा भी ना सवेरे सवेरे। मेरी बात सुन। हाँ। या तेरी भाभी बतावे छोरा ताने खातर, इसका बाबू ने कही है, अर मैं नू सोचू हूँ, छोरी स्याणी हो रही है, इसके हाथ पीले कर दूँ। मेरी भाभी बतावे तन्ने सब किमे, उसे ने या तेरा के कहा रो ना, सीख लाई होगी, अक दीपक ने कहा कर खेत में जावे। सीख की कौन सी बात है? अच्छी अच्छी बात करण लाग रही है, घर कान देखे, जब बे कह है किमे। चौधरण बना दे फिर उसने, तेरी के जरूरत है? अच्छा, मैं क्या? चौधरण की के बात है इसमें? और के? क्यों, परिवार की सदस्य कोनी है या, कह नहीं सकती? सदस्य है फिर, सरपंचनी थोड़ी ना सब किमे वा कहेगी तो मान लेगी। मैं सारी भी ना मानती, मन्ने भी दिखे है, तू ठाली बैठ के खान लाग रहा है, सारे खर्चे पड़े हैं बे, और तेरा के किमे करना कोनी है, कौन करेगा? वो बेचारा अकेला के के करेगा, नू बताइए। घर भी ढंग ते ना बण्या है, अधूरा पड़्या है यो। तो? तो? थारे लाग रही थी, बाद में करवावां, मैं तो कहूँ ना, मैं चलो भाई। चलो भाई, नोट पेडा के लागे, तोड़ तोड़ के लगा दे, चलो भाई। मैं तो भाई दिख गया मैं वहाँ, सवेरे चाय पीनी मुश्किल कर दे है, सांझ नै रोटी खानी, नू बता दे किस टाइम तेरा मूड ठीक रहे, मैं उस टाइम खा पी लिया रूँ अपने। भाई मेरी बात सुन, मैं बस नू ये कहना चाहूँ हूँ, अपना कमाण लाग जा, ठीक? ठीक सै। हाँ। और किमे? और किमे, रात ना टाइम से आया कर। ठीक सै, और किमे? बखत तै उठ्या कर। हाँ तो ठीक सै, और मेरी भाभी ने भी समझा दिए, मेरे ऊपर सरपंची करण की जरूरत कोनी ना। तेरे मैं धोल मारूंगी। इब नू ना जाऊँ, नू ना जाऊँ, नू बता दे। घर ना तो जीण कोन दे बाहर। भीतर ना हो ले, बाहर ने। तेरे यार दोस्त ये सिखाया है, वो, हाँ भाई, काम ना करो, अपना घूमो फिरो, मस्ती करो। नू कोनी बेरा, टाइम बड़ी मुश्किल से मिले है यो। चुप हो जा माँ, मैंने सब सुना है। तू जा आके ना। डस्टबिन दूसरा ही मंगवाना पड़ेगा रसोई खातर तो। उसमें भाभी, एक बात बताऊं, मन्ने ब्लाउज सीख लिए सीमणे। अच्छा? तेरे ना बढ़िया बढ़िया ब्लाउज सीम्या करूंगी। मेरे तो छोड़, अपने सासरे जाके सीमिए बढ़िया ब्लाउज। सासरे? पहले तो नूना नो देख, तो डांगर बड़ेगा, गेट खुला छोड़ दिया। सासरा का मतलब है कि इब हम तेरा रिश्ता देखां हाँ। इतनी जल्दी? जल्दी? के बात? इब बालक रह रही है तू? इब 2-4 साल और रह लेन दो। मेरे ते भी साल भर बड्डी है। आई बात समझ में? 2-4 साल और रह लेन दो। सारी पढ़ाई पूरी होगी, जितना तन्ने पढ़ना था उतना तन्ने पढ़ लिया, जितना किमे सीखना था उतना सीख लिया। बस म्हारे सारे फर्ज पूरे हो गए, इब यो एक फर्ज बचा है, और पूरा कर लेण दे। ठीक सै, तम सोचो तो अच्छे सोचते होगे। और चिंता ना करे, नू ना सोचे अक मेरा बाबू कोनी तो किसा रिश्ता देखेंगे घर का किसा नी। मेरे बाबू ने देख्या है रिश्ता, छोरा नेवी में लाग रहा है और बहुत ही सुथरा है, ना किसी चीज का ऐब उसमें, दारू, बीड़ी, सिगरेट कुछ नहीं पीता अगला, बहुत ही सीधा है। किमे घणी जरूरी बात थी, गली में खड़े हो जाओ, अरे बारणा में क्यों खड़े हो? यो तो सै ना, पित्तर है सही घर का। पित्तर क्यों? इन्हें जरूर आणा, बीच में किमे ना किमे टॉपिक ले गए हैं। ननद भावज बतलावा बिना, और फिर गेट का कुंडी लाग रही है, बता। तो ठीक कोन लाग गया नू, इससे बढ़िया और गली में बतला ले, चौक पड़ा पूरा, देख। चाल बेबे, गली में चाल पड़ांगे, हम तो गली में भी चल जावांगे। या भी आगी कॉलेज में, मेरे तै किसे ने कोनी बूझी किमे खायो अपना इतना। दीपक, कल रात नै सोया था, आज सवेरे उठ गया। नू नी तू 15-20 दिन का सुत्या है। कॉलेज में तो कोनी आई, सिलाई सेंटर में तो आई है। अच्छा, तो मन्ने के बेरा, मैं थोड़े ना। तन्ने क्यों बेरा रहेगा? तू घर में ध्यान रखे जद बेरा रहे ना तन्ने तो। बिना ध्यान राखी बेरा पट गया, मन्ने आड़े तै तै हो रही है। ठीक सै, कह तो तेरे पाँव पकड़ ल्यूँ इब। ना, ना। पैंडा छोड़ेगा? बना दो खाण ताई। अच्छा, तानी। चलो। भाभी, जो मेरा सूट सिम्या था, बढ़िया आया वो? ठीक सै। माँ। हाँ। तन्ने एक बात बताऊं? के? आज है ना, मैडम ने मेरी बहुत बड़ाई करी। मन्ने ना कती परफेक्ट सूट सिम्या, ब्लाउज भी। इब बोली, तन्ने घरां बैठी ने ना सूट दिया करूंगी सिमण खातर। अच्छा? हाँ। चलो, बढ़िया है, सिलाई तो आगी तन्ने। और मेरी बात सुन, इब तू सूट साट ना सी लिए किसे के, अपना घर का काम में हाथ बटवा तेरी भाभी गेल्या। माँ, इब तो चाह बनवा के आई हूँ, गैल लाग के करवाऊँ सूं। तो बेटी, काम सीख ले, इब तेरा आगे काम आओगा यो। या बात तो ठीक सै, सासरे में के थम करवाण आओगे गैल लाग के। जब मैं कहूँ, काम सीख ले। और देख, तो कोई दिन में रिश्ता हो जाएगा। हाँ, भाभी बतावे थी, मैं नू बोली, मखा 2-4 साल और डट जा, नू बोली, मेरे तै 1 साल बड़ी है, शर्म आवे है। सही कह है तो बेटी, देख, जै स्याणी छोरी हो जा ना, तो घर में नहीं बैठा सकते। या तो सही माँ। ना, बहुत बुरा टाइम आ रहा है। और मैं नू सोचूं हूँ, मेरे रहते रहते जै तेरा ब्याह हो जा ना, तो मैं भी सुख तै मर पाऊंगी बस। हाँ, मरण की ए सोचिए, और किमे तो सै कोनी, मरणा ही मरणा, आगे पाछे मैं मर जाऊंगी तो, मैं मर जाऊंगी तो। ए तो किसे ने बेरा है के किसकी किस घड़ी लिख रही है मौत? अच्छी बात करे है। तो अपने मुंह ते भी क्यों बोले है? फिर भी मन्ने तो बुरी पहले ही सूझ जा है। और देख, सूझ जा है। तेरा भाई बेचारा अकेला कमाणिया है, और यो टिंगर किमे काम ए ना देखता। यो तो कती ना देखता, यो तो बस उंगली चुगली में ध्यान रखे, के बात कर रही है, के कर रही है, बस नुए। और ये समझाया तो बता। मैं आई थी इब। हाँ। वड़े ते, कोचिंग सेंटर पे ते। आते, के बात करो हो? गली में खड़ी होके कर लेती। वहाँ देख। बस यो तो नुए नजर राखी जा है, नू कोनी कि अपना घर ना देख के चाल लो। यो कोन चालता। चल ठीक सै, मैं नुए समझाऊं थी बेटी, इब ना बस तू थोड़े दिन की हो रह, हैं? ठीक सै माँ, एक ना एक दिन तो भी जाणा पड़या करे। के राजा की बेटी रही जाया करा। शर्म भी कोनी आवे, माँ तो इस तरह की बात बोलण लाग रही है ना। तो ठीक है, कहूँ सूं। पहला बेरा किसा टाइम था, माँ बेटी बात करया करती ना, तो है ना, थोड़ा शर्माया करती, बेटी बोल ना पाया करती अपनी बात। अरे इब तो किम्मे हो पूछ ले छोरियां तै। चल, रोटियां का टाइम हो रहा, चल खावांगे। चल। चल। अरे दीपक। अरे सुना। आजा, कित भाज रहा है? कड़े ना जा रहे थे आड़े। आड़े कुकर बैठा? बस दो घड़ी टाइम पास कर लिया। टाइम पास ही रह रहा, आवाज सुना दे तो। काम धंधा लग गया किते? ना रे, कित काम धंधा पकड़ा है बता। तेरे ठाली। तेरे वर्गा मैं हो रहा हूँ भाई। भाई बाहर कमावा अपना, घर ने अपना किमे काम नहीं, धाम नहीं, की करा? अच्छा। खेत और सुना? ठीक सूं, खेत की कही जा मेरी माँ, यार खेत में तो देख सही बताऊं, शर्म आवा अपन काम करते हैं। क्यों, के बात है? के बात हो गई यार, खेत में अच्छे लग गए के? अच्छा। खेत में मजदूर मजदूर काम करते अच्छे लग गए ना, के फिर शुरू ते जमींदार हो भाई, वो ही सही लग गया, सही बताऊं। अच्छा, एक बात था, मन्ने सुनी तेरा रिश्ता करवाऊं करके। ना, इसी किम बात को। ना यार, इसी बात है, जब तो मैं तेरे को बूझूं हूँ। बूझ ले भाई, रिश्ता की मन्ने तो सुनी कोनी, तेरे तो किते तो बात आ गई हो तो बता। मन्ने सुने थे, एक पद्या तो जिक्रा कर रहे थे। अच्छा रे। के के कहे थे? मतलब दीपक का रिश्ता करवा करया है। चलो अच्छी बात है, रिश्ता कर देंगे तो बहू आ जाएगी भाई। तो बहू की जरूरत के है, तेरी भाभी रही रे। ओए। इतनी सुथरी रही, तू भाणचोद बाहर हांडण लाग रहा। सही में, मेरी भाभी सै तो सुथरी भाई। फिर तू सोचता नहीं कुछ? मैं क्या सोचूं बता, भाभी के बारे में? तेरा भाई रहवै बाहर रे, हैं? तन्ने कौन सी ब्याह की जरूरत होगी? सही कहा है भाई, एक नंबर की बात यार, आज तो मेरे दिमाग में कोनी आई यार। सोनी भी है, भाई भी बाहर रह। सारा दिन में आज किम्मे काम बढ़िया नहीं हुआ था। चलो। एक नंबर का आइडिया दिया तन्ने। सही है। ठीक है के? ओके, पहुंच। आए। हाँ माँ। वो सूट सिम लिए तन्ने? सिम तो लिए। कोई और न्यारी बात सै इसका सिवा? सूट सिम लिए, वो कर लिया, लिया ही। तो ये ब्याह की तैयारी ना करवाऊं के, इसे ने सीमने हैं? इन्हें तो कमाणा धमाणा तो सै कोनी, इन बातां में ध्यान राखे जागा 24 घंटे। मैं नहीं कमांदा तो तेरा ब्याह कोनी हुंदा के? हैं? ले, आगे पाछे इसकी ये बात रहे। ब्याह तो होता, लेकिन फिर तू नुए रह भर, ठीक? मैं नु सोचूं तू कामयाब हो जा, तेरा भी घर बस जा, लेकिन ना। तै तो बेरा ना के के सोचा माँ। हाँ, तो फिर कमावेगा जब भी तो ब्याह करेंगे, नू किस तरह ब्याह कर देंगे? कौन ल्याके बिठा दे तेरे? कौन दे देगा तने अपनी छोरी? बात कुछ इसी है, मेरा ब्याह का जिक्र ही कोनी और मन्ने जरूरत भी कोनी। तै अपनी सोच। सब किमे चाहिए होवे है। आगी बात समझ में? सब किमे चाहिए होवे। क्यों? भाभी। जब तेरे बालक होंगे ना, फिर बताऊंगी तन्ने, उनकी चिंता होगी कि ना होगी, फिर जवाब दिए मन्ने। ओके, ओके, मातारी, ओके। भाभी कित है? भीतर सै, के काम है भाभी ते? लिख के पर्ची में दे के जाऊं के, के काम है? बताओ ये ना काम भी। जो बात हमारे तो नहीं कर सकता, ऐसा के? आज इसने भाभी ते काम क्यूकर पड़ गया? और दिन तो बड़ा चिड़ै है यो भाभी ते। हाँ, धुआता होगा अपने कपड़े या फिर रोटियां ही कहता होगा। ठीक सै। यो कमा लेवे तो सही तरियां घर ना हो जाए अपना, हैं? यही से लंगवाड़ा में बैठे हैं, दिमाग फिर गया इसका। हाल देख्या कोनी किसा कर राख्या है। जुल्फ इसकी, नू कोनी ना कटवा के सही कर लेना। चाय बनाइए दो कप। यो कौन सा तरीका है बात करण का? तमीज कोनी बोलण की। और हाथ में तो फोन खोसण की किसने कही है? तो तेरे ते किसी ने कही थी ना, फोन में बड़ी रह। अगर तू मेरे ते कोई कहेगी जा। ये तू तड़ाक बंद कर, आई बात समझ में? तेरे ते के कही है? दो कप चाय बनाने की कही थी ना, एक तेरी एक मेरी, ये मेरी मेरी बना ले। मतलब मैं बोल ना रही तो पूरा बदतमीजी पे उतर जाएगा के? बड़ी भाभी हूँ तेरी, थोड़ी बहुत भी शर्म लिहाज कोनी। तो के शर्म लिहाज करूं मैं? हैं? भाभी के शर्म लिहाज करण लाग गए तो बस जी लिए। ना, के मतलब है तेरा? के मतलब के? मेरे ते ना आज के बाद तरीका ते बात करे तो। आंगली लो। मतलब कुछ बोल ना रही तो सारी हद पार करेगा के तू, हैं? मैं किमे कहंदा नहीं हूं ना, इसका यो ना है। बाहर हो मेरे कमरे ते। बदला लूंगा मैं इसका भी ढंग ते। माँ, माँ। ये क्या हो गया? माँ। के बात होगी? माँ, यो कौन सा मतलब होया? कित्ते सीखे है इस तरीके से बात करनी? के बात कर दी? सीधा कमरे में आके नू कहे, फोन खोस के खड़ी हो, मेरे खातर चाय बना। अच्छा। क्यों? लुगाई लागू इसकी? छोरे, ओ दीपक, के बात रे? के हो गया? तू किस तरह बोले तेरी भाभी ते? हैं? के बोल दिया? ये बोलने का तरीका है? तो मैं बैठी थी, मैं तो कह देता। के कह देता? मैं बना लेती चा। अच्छा। तोड़ के। इसने कह देता मैं चा की, या नू कह दे रे, भाभी रही जिद, मेरे ते क्यों कहे बता? तो इज्जत ते तो बोल सका है, भाभी एक कप चा बना दे मेरे खातर, के बोले तू भीतर जाके? ये भी कितनी चिल्ला, मैंने नू कही थी, भाभी दो कप चा बना ले, तै पी लिए, मैं पी लूंगा। इतना झूठा, अर मैं सीधा फोन खोस के नू बोला, खड़ी हो मेरे खातर चा बना। ये झूठ कौन बोलती, समझ गया? यो रे फोन में आप पेन दिया था। अच्छा, आप पेन दिया था। चार्ज लाने की कोनी कही तने? मैं नू कहूँ इतना चापलूस ना बने तू, आई बात समझ में? माँ बराबर हो भाभी, तो ठीक। पर इन्हें कौन समझाओगा माँ? तमें उसकी बात का यकीन है? हाँ, यकीन सै, पूरा भरोसा है इस पे। और तू, तेरे तो लखण दिखण लाग रहे मने, बिगड़ लिया तू। के लखण दिखण लाग रहे, मन्ने के करया इसा? दीपक, मैं नू कहूँ भी साच बता दे, जै या बात तेरे भाई तक पहुंच गई ना, तो फिर तू तेरी खैर खबर जान लिए। या बात मन्ने कही थी। कोनी माने के? कोनी माने? ये तो या बात मन्ने कही थी, मैं भाई ने बताऊंगा मैं, काम में कोनी करा मेरी भाभी। तो देख ले। के तरीका है बोलण का, हैं? अरे के काम ना करती, नू तो बताओ मेरे ती। हमने तो किमे कही ए कोना भाभी, अक भाभी काम कोनी करती। मेरी बात सुन, तेरे दिमाग में जो ये फितूर चढ़ रहा है ना, इसने काढ दिए, इससे मैं भलाई है तेरी। ठीक सै, अरे पकड़ आपका फोन, ला लिया आप चार्ज। इतनी झूठी जो लगा है ना, सब आगा होगी। माँ, मैं सच कह रही हूँ, कती झूठ नहीं बोल रही। अर मैंने कही भी इसतै कि तू इस तरीके तै क्यों बात करे, थोड़ा तमीज तै बोल ले, तो भी नू बोल्या, चुपचाप कह दी ना तेरे तै, तेरा और मेरा एक कप चाह का बना ल्या। तू चिंता ना करे, बेरा मन्ने यो किसा सै, ठीक है? और तू जा काम कर ले। माँ, इसने समझा लियो, मन्ने या हरकत ठीक ना लागी। कोई बात कोनी, मैं समझा दूंगी। ये कोई बात है इसकी? नू बोल्या करे। बता दी, संगत का असर सै यो। उन गेला बैठा है ना जाके, वे सिखाते होंगे इसने नू बोल्या करती। ना, आज तक कोई इसी बात कोनी हुई थी, आज क्यूकर होगी या? वो तो ठीक है ना, किमे ना किमे बात सै। सै, अर ऊं तो तेरी भाभी तो ठीक सै, कोई कमी कोनी इसमें तो। आगले घर के बारे में भी सोचा है, किमे सोचा है, इन्ने कमाण की कोनी सोची। ना, इब तो वही बात है, रांद काटनी पड़ेगी इसकी। ठीक है। इसके सिर पर बोझ पड़ेगा ना, जब कमाणा सीखेगा यो। ना तो थू थू करवा देगा, काल ने बेरा ना के उलाहणा लेके आवैगा यो। इसके मंडेर और लाग जाते हैं, ठीक रहता, डर तो ना रहे। फोन किसका आ गया? हेलो, हाँ भाई, राम राम। हाँ, उससे का घर तै बोलूँ, उसकी माँ बोलूँ हूँ। हैं? एक्सीडेंट? क्या हो गया माँ? हॉस्पिटल में एडमिट है। क्या हो गया? किसका फोन है? हेलो? माँ, थारे बेटे का एक्सीडेंट हो गया। क्यूकर? चल माँ, चल जल्दी चल। बस भी कर, बीमार हो जाएगी बेटी, अपना आप ने संभाल। माँ, किसके सहारे छोड़ के गया वो मन्ने? मैं क्यूकर जीऊंगी, तू बता। जीना तो पड़ेगा बेटा, हमने भी तो देख, एक लायक बेटा खो दिया मन्ने तो। तेरे तै चुप कोनी होया जाए के बीबी? दुख सै म्हारे, आगी बात समझ में? कै महीने हो गए, देख्या भी कोनी था छोरा। प्रिया। देख, जीना तो पड़ेगा। भगवान ने जितनी सांस दे राखी थी उसतै, वो ले गया। या बात सोचो क्यों? नहीं सोचने काम का है, तो इस मुंह ने बंद कर दे। इसा ही पहले रहा करता, इसा ही भले फालतू बात बना रहे हो। सारा काम तो न्यारा तुम समझे। जब तू अपनी जिम्मेदारी समझ लेता, तो क्यां नै बाहर जाता कमाण ने। हाँ, यार, मेरी गलती है। इब हमें मिल के नहीं तो मेरे पर धरते हो, मैंने मारे आओ। हाँ, मारे आए हैं। तन्ने तो किमे समझा ए कोनी कदे भी म्हारे तै। उस छोरा ने इतनी चिंता रहा करती घर के बारे में, बेचारा बाहर रहा। अर के बेरा दिमाग में किमे चाल रहा था जब वे एक्सीडेंट हो गया हो। तो तू किमे लागे कोनी था के उसका? तन्ने क्यों ना कही उसतै के भाई, मैं हूँ तेरे गैल, तू चिंता ना कर, मैं घर संभालूंगा। ये बात मैं कह देता तो के बच जाए, जो होना वो तो लिखा है। मन्ने शर्म आवे है तेरे तै अपना बेटा कहते हाण। डूब मर किते चुल्लू भर पानी में। यार, ये तो है, ठीक से हूँ तो, आराम भी कोनी, मर जाएगा किते। माँ, तू क्यों घर का ताला बंधवावे? वो छो में गया, किमे कर लेगा, चली जा। तो के करूं, दुख पाई कहूंगी उसने। दीपक। भाई। मैं अभागण तो इस घर में आए पीछे सब किमे उल्टा हो गया। दीपक। हाँ भाई। कित घूम रहा? कड़ै घूम रहे ना भाई, घूमण नै कड़ै जगह तैं ले ली के या? हाँ, ये भली है भाई। ठीक सै गाड़ी? गाड़ी ठीक है भाई, थारे मजे हैं। आजा बाजार के ना घुमा ल्याऊं तन्नै। ना रे, घरां चालना भाई, ना माँ कलेश करेगी। सारी हाण घरां ए ना रहवै है। बता कित जाऊं फिर यार, भाई भी चल गया ही, तो थोड़ी बहुत सोचनी पड़ेगी यार। हाँ भाई, या तो बड़ी दुख की बात हुई जो तेरा भाई एक्सपायर हो गया। पर एक बात तो है, तेरा भाई एक्सपायर होने में तेरा तो फायदा हो गया। मेरा क्या फायदा हो गया रे? फायदा हो गया भाई, इब तेरी भाभी तेरे हाथ में है। और वो न्यू नहीं कहा करे, भाई मरे पाछे तो भाभी देवर गेल्यां लत्ता उढ़ाया करे, वा कहवत है। या बात सही कहा है। हाँ। तो यार, हर बार मन्नै किमे किमे बढ़िया बात बता। भाई, आपां तै इसी बात बताया। शाबाश, तकड़ा रह यार, तू मिलता रहा कर, ठीक है ना? मैं तो आड़ै हूँ, तू ना फेंकता। इब गया मैं घर। चलो। आए तान्या, देख, यो हादसा होया बाद तेरे रिश्ता की कोई बात ही कोनी हुई। मैं न्यू सोचूं हूँ, तेरे मौसा ने कह दूँ कि ना उनते बात कर लेंगे और तारीख ले लेंगे कद का ब्याह टेकां। माँ, मेरी छोड़ दे, मेरा तो होता रहेगा। तू भाभी की सोच इब, भाभी की इतनी पहाड़ मान जिंदगी है, वा क्यूकर कटेगी? हैं? अर एक आधा बालक भी कोन्या, बालक हो तो चल कोई ना भाई, बालक सारी जिंदगी कट जा। बात तो तू ठीक कह सै, फिर के करूं, मेरे बस की बात तो कोनी है। इस छोरा का पल्ला लगा दे ना दीपक के, ये क्या एक रम का कोनी, इसकी और जिंदगी खराब हो जाएगी गैल। भाई, कुछ ना कुछ तो देख माँ तन्नै करना पड़ेगा, ठीक है? मैं और जिंदगी नू कोना कट्या करे, फिर उसकी उम्र भी इतनी कोन्या माँ। ये मन्नै सारी बातां का ज्ञान सै, बेरा है मन्नै। अर जब मैं बहू तै कहूंगी, तो वा के राजी थोड़ी होगी, हैं? माँ राजी तो कोन्या होगी, पर मनानी तेरे हाथ में सै, ठीक है? मैं बात कर लूंगी अर तेरे मौसा तै भी बात करूंगी, दिखां के करना है, छोरी तो उनकी भी है, हैं? ठीक है, बात कोनी। कर ले तू बात, कुछ ना कुछ सॉल्यूशन कर माँ इब। तो फिर मैं नुए करूँ, तेरा भी कर दूंगी और इस बहू ने भी किते सही जगह भेज दूंगी, हैं? करना तो पड़ेगा यो। हाँ, नू कर ले। नू पार कोनी पड़े। मन्नै बेरा है ना, जब किसे के सिर पे आदमी का हाथ ना हो ना, तो उस लुगाई का के जीणा हो है। सारी समझूं हूँ मैं। और अपना तो दीपक भी इसा ए सै, निकम्मा। कोई ना, मौसा तै कर बात, हैं, कुछ ना कुछ कर माँ। ठीक? ठीक सै, बात करूंगी मैं। जा, पानी का गिलास ल्या के दे दे। ले आऊं। सही कह छोरी भी। ये भी इसने ना अपनी भाभी की ये चिंता है। क्या भाई, समझदार होगी, इतनी बड़ी बड़ी बात करने लगी। करनी तो पड़ेगी ना, इसका बाबू तै बात करूंगी मैं, जाके मैं संडा घाल ले तो। प्रिया। हाँ माँ। बेटी, नू किस तरह तू बंद कमरा में बैठी रह? ठीक है माँ, काम कर लिया था सारा, फिर आके बैठी थोड़ी बार। आए, म्हारे गैल भी बैठा कर दो घड़ी। माँ, जी ए ना करता बतलान का। समझूं हूँ मैं तेरा दुख ने, ठीक है। और सुन, देख, तेरा आगे पूरी जिंदगी पड़ी है बेटी, न्यू किस तरह काम चलेगा? कोई ना माँ, समय के साथ सब किमे ठीक हो जाएगा। धीरे धीरे सारे घाव भर जाएंगे और मैं फिर तै नुए रहन लग जाऊंगी। बस मन्नै थोड़ा सा टाइम दे दो। टाइम तो तेरा ही सै, मन्नै न्यू अच्छी तो कोन लागे। हैं? काम कर लेगी चुप चुप, कोई चैल पहल ली और अपना आराम तै कमरा में बैठी रहेगी, रोई जागी। मेरे तै कोन देखे जा बेटी। बेरा मैं के सोचूं, तू मेरी बेटी बराबर है। देख, मैं न्यू सोचूं तन्ने किसी और गेल ब्याह दूं। माँ, किसी बात कर रही है? मेरा इस घर तै बाहर पां टेकण का भी जी ना करता। इस घर में कोणा कोणा में थारा बेटा दिखे जा मन्ने। और ना माँ, जो तू कह रही है ना, मैं उस बारे में सोच भी ना सकूं। करना तो बहुत दूर की बात है। और कोई बात ना माँ, किमे गोदी आंगली ना तो के हो गया, तू रही, तू तो मेरे साथ है ना, मैं तेरे सहारे जिंदगी काट लूंगी अपनी। मैं तेरे साथ हूँ, ठीक, लेकिन देख, मेरी बात माननी पड़ेगी, मैं कोनी देख सकती हूँ। ना माँ, तू किम्मे कह ले चाहे मेरे तै, तेरी सारी बात मानूंगी, पर या बात ना मानूं। बेटी, मैं मजबूर हूँ, के करूँ, करना पड़ेगा। ना तो देख, दीपक भी तो है, दीपक क्यां ही कर्म का कोनी। जे यो सही हो ना तो बेटी, मैं तन्ने उरे राख लूं, कित्ते कोनी जाण दूं। माँ, एक बात कहूँ, बुरा ना माने तो। हाँ, बोल। जो तेरे जी में आ रही है ना, वो काम तू कर दे, क्योंकि दीपक चाहे किसा भी हो अर किसा भी ना हो, मन्ने किसे तै कोई उम्मीद भी कोनी। जब पहलड़ा नै न्याल ना करी, तो दूसरा के करेगा? पर बस मैं इस घर तै ना जाऊं कित्ते भी। माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने तेरे धोरे राख ले। ठीक है, मैं तन्ने कित्ते ना जाण देती, अपने धोरे राखूंगी। ठीक, दीपक तै बात करूंगी मैं। ठीक सै, अर देख, रोवै ना लाडो। आई, यो दुख तन्ने मिल्या के? देख, मेरे कानी देख के जी ले। माँ। मेरा भी तो बेटा गया है। मानूं माँ, our new भी मानूं कि विधवा आली जिंदगी तन्ने भी काटी है, पर माँ, कम तै कम तन्ने छोटे बड़े दिख्या तो करते। बाबू की निशानी तो थी तेरे धोरे, मेरे धोरे के छोड़ के गया वो? किम्मे कोनी छोड़ के गया, तो मैं किसके सहारे रहूं? तू बता। बेटी, भगवान के आगे किसे की कोनी चाले। जिस तरियां वो राखे ना इंसान ने, उसे तरियां रहना पड़े है। चुप हो जा, आराम कर, हैं? अब रोइए ना। आए, के करूं, घर का खर्च नहीं चाल रहा अच्छी तरियां की। माँ, के बतावां इब। जी में तो न्यू आ रही है, वो एक किल्ला है ना, वो डिगा दूं, उसमें तेरा ब्याह भी हो जाएगा। और तेरी भाभी ने हाँ तो करी है दिखा, तो उसका भी किमे करूं। अच्छा। इसके ऊपर भी एक छात है, उड़ै जाके बैठ जाओ। ए भगवान, तेरै के दिक्कत रहवै है? हम सुहाते कोनी के घर में तन्ने? सीधा माथा कदे बात भी कर लिया कर, ठीक? तो इब न्यू दिखै है, इतना भरया दुखारा रहा, अपने नीचे जाके ना आराम करो। के आराम है? आराम तो तू करे है, जो कमाता ना धमाता ना। बढ़िया। तन्ने टेंशन है? तो न्यू बता दे, इस घर में जितनी बार बड़ूंगा मैं, उतनी बार न्यू बताओगी कि मैं कमाता कोनी। तो भाई, नहीं कमाओगा तो कहीं तो जाएगी। तन्ने देखनी चाहिए ये बात। हम तीनों जने के करां, हैं? लुगाई ठहरी हम तो। एक कोई किमे करण की कह के। बेटा, खर्चा किस तरह चाल रहा घर का? अरे, ये छोरी भी तो ब्याहनी है। अरे इसने कद ब्याहण लाग गए थे? के बात, अगले सो गए के? सो गए के, मैं बात करी है तेरे मौसा तै, ठीक है। दिन देख के ना कोई बढ़िया सा कर देंगे, फिर न्यूए थोड़ी हो जाएगा, बहुत खर्चा लाग गया है। सारे दिन बढ़िया हो, करनी हो तो ठीक सै ना, हमने तो बिठाई राखनी सै। तो तू कद सुधरेगा, न्यू बता दे मन्ने। मन्ने के करया तो? मन्ने एक काम कर भाई, सुथरी तरियां कमाण लाग जा, घर ने संभाल ले, ठीक सै? इब तेरे हाथ में इस घर की बागडोर, देख ले। या सोच मन्ने भी सै, अर मन्ने कर ली बात, ठीक सै? के बात कर ली? काम खातर। अगले 25,000 रुपये देंगे शुरू में, लेकिन इब उसमें टाइम लाग गया, बोला 20-30 दिन पाछे फोन करूंगा। चल, या तो अच्छी बात सै। और मेरी बात सुन। हाँ। देख, मैं न्यू सोचूं थी कि या प्रिया न्यू रहवे है, मन्ने अच्छा कोनी लागता। सुन। हाँ, हाँ, बोल, बोल, अच्छा कोनी लागता। तो मैं तेरा पल्ला उड़ा दूं इसने। अरे हम भुंडा किमे उसने लाग गया ना इस घर में, तो वो मैं ही हूँ। इब क्यूकर मन में आई उसके? बेटा, वा बेरा है, इस घर तै जाणा ही कोनी चाहती। बहुत मन लाग रहा है, अर आपां नै अपना परिवार ही तो समझे है वा, कोई दूसरा तो कोनी समझती। अर फेर तेरे भाई की याद है इस घर में उसके साथ, तू किस तरह चली जा रै, हैं? भाई की याद हो जाता है। समझ्या कर बात नै बेटा। देख, जब घर की दीवार घर में पड़ जाए ना, तो अच्छा होवे है। मन्नै ना बेरा माँ इस बारे में। जब उसने हाँ कर दी, तो तेरै के दिक्कत है? उसनै के बेरा कोनी तू किसा है, फिर भी आगली नू कह है, "ठीक है, मैं रह लूंगी।" किसा हूँ मैं? कमावै कोनी अर नू बोले है बदतमीजी तै। अच्छा, उसनै मेरे तै घणा बेरा मैं किसा हूँ। मन्नै बेरा नै, मैं कहूँ हूँ, तू घूम फिर के बस इब क्यों लड़ो हो? देख बेटा, हाथ जोड़ूं, मेरी इज्जत राख ले, ना घर उजाड़े रै। ठीक सै माँ। ठीक सै तो। तू जो करेगी ना, वो ही मंजूर है मन्नै तो। बस फिर बेटा, मेरा कह्या मान ले, और किमे कोनी चाहिए, बस। ठीक सै। ठीक सै। ए माँ, मान तो गया कम तै कम। मान तो गया। अर के बेरा भी इसकै अकल लाग गई हो, हैं? काम धंधा भी पकड़ लिया इसनै। हाँ। अर ऊं भी प्रिया बहुत अच्छी है, यो और सही हो जाएगा, सुधर जाएगा, जै गैल सुधार तो देगी। और के। ले, या खबर प्रिया नै जाके बताऊं। चलो। हाँ, कड़ै जा रही थी? पहली बात तो मेरे तै तरीका तै बात करया कर, समझ्या? तेरा भाई मरया है, अपना रिश्ता ना बदल्या, बड्डी भाभी हूँ तेरी, अर तन्नै कोई मतलब ना होणा चाहिए, कित्ते जाओ और कित्ते नहीं। बहू बणन आली मेरी तू। बहू बणन आली हूँ, बड़ी ना हुई पे। के है यो? के है यो? हैं? क्यां का हाथ है बहू पे? तो इब या मेरी बहू बन जाएगी, किमे करूँ चाहे मैं। अच्छा, नू किस तरह कर लेगा? तेरी छूट है के? बताऊं तन्नै। तो मन्नै बस इतना पूछा था कि जा रही थी। फिर काम सिर जा है यहाँ? तू पूछण वाला कौन है? तन्नै ना कही थी, तेरै पल्लै ला दूंगी। अर मेरे पै नू बूझै, तू कौन है पूछण आला? तो फिर तू मर्जी थोड़ी ना चलाओगा, तेरै पल्लै लाओगी तो। पल्लै लगाई कोनी है, जै पहले तेरा यो हाल है। अर सुन मेरी बात, इब ताईं तो लगाऊं थी पल्ला, इब कोनी लगाऊं। बस, बहुत हो लिया। मैं नू सोची सुधर जाएगा, लेकिन ना, तू तो कती बिगड़्या पड़्या है। इसनै कर रखा है सारा, इसनै खत्म। ओए! हाथ ना लगा दिए इस बहू के। बना दूंगी तन्नै हीरो इब्बे। तू अपने आप नै मर्द कह के अर लुगाई पै हाथ ठावै। बेशरम। बेशरम, इब रिश्ता ना बदला थारा, भाभी है तेरी। कती शर्म बेच के खा ली तन्नै। माफ कर दे माँ मन्नै। हाँ, माफ कर दे। भाभी, माफ कर दे मन्नै। बस देवर, मैं तो कोनी तन्नै माफ करण आली। ऊपरला देखे है, जिसे तन्नै करे है ना करम, उसे तू भुगतेगा। माँ, मेरी बुद्धि पै पत्थर गेर दिया था। ये बाहर के बालक सैं ना, ये मन्नै उल्टी शिक्षा दिया करदे, अर मैं भी बिरान किसा पागल था, उन्हें की मान लिया करदा। कितना समझाया करती मैं तन्नै, अरे सुधर जा, सुधर जा, लेकिन ना, तन्नै तो अपनी आली करनी। अरे गऊ जिसी है बहू, हैं? तन्नै इस पै हाथ ठाया आज। के करूँ माँ, बिरान दिमाग कड़ै जा रहा था, पर इब मन्नै समझ ली। मैं समझ ली। समझदार बालकां की ढाल रहा करूँगा और घर की जिम्मेदारी भी संभालूंगा। अच्छी बात सै, संभाल लेगा तो अपना बड्डा भाई जिसा बन के दिखा, ताकि इसनै भी कमी महसूस ना होवे और हमनै भी। ठीक। आगी बात समझ में? ठीक है माँ, ज्यूकर कहेगी ना, नू ही कर लूँगा मैं तो। ठीक है, हो ले भीतर नै।